जाणे देशाची राज्यघटना बरयली, कायदे केले, धर्मान कुशीक दवरिल्ल्या मनशांक मनीस म्हण जगपाचे हक्क दिले, त्या बाबासाहेबाच्या नावाचे गार्डन अजून उपेशीत आसा। ते कडेन सरकाराचे लक्ष ओडपा खातीर आंबेडकर जयंतीक आपूण उपोशणाक बसतलो। पेडणेचो ज्येष्ठ आंबेडकर कार्यकर्तो तुकाराम तांबोस्कारान निर्वाणीचो इशारो दिला। सरकार परत परत अंत्योदय हे उत्तर वापरता। अंत्योदय म्हटल्यार समाजातल्या निमण्या घटकाचो लेगीत उदय, तांकां लेगीत न्याय, तांकां लेगीत सुख, तांचे लेगीत कल्याण। पूण प्रत्यक्षात जांकां धर्मान आयज मेरेन हलक्या दर्जाचे म्हण कुशीक दवरले, तांकां बाबासाहेब आंबेडकर नावाच्या प्रतिभावंतान समान हक्क दिले। त्या बाबासाहेबाच्या नावान पेडण्यात जे गार्डन तयार केला, ते कडेन बरोच तेंप जालो पालिका आनी सरकाराची आडनदर चल्ल्या। पळयात। घटनेचे शिल्पकार म्हणटा पळय ते बाबासाहेब आंबेडकर, म्हाज्या फाटल्यान तेंचो पुतळो तुमकां दिसता आनी तेच्या फाटल्यान सगळे फूल गार्डन दिसता। हे आसा पेडणे। परिस्थिती अशी आसा की तेंचे जे समाज बांधव आसा ते सारके फिरियस जाल्लेले आसा आनी तेतूंतल्यान एक तुकाराम तांबोस्कर हेणेन तर एक अनाउन्समेंट केल्लेली आसा आनी ते लेटर सगळ्या CMA पासून सगळे जे सरकारी हे आसा तांकां दिल्लेले आसा, कारण ते उपोशणाक बसपाचे आसा 14 तारखेच्यान, 14 एप्रिलच्यान। 14 एप्रिल हो बाबासाहेब आंबेडकरांची जयंती। येदो व्हडलो शिल्पकार पण आजून तेचें उद्घाटन जावंक ना आनी एकाय आमदाराक म्हाका दिसता शुद्ध येना की बाबा हे पुतळो लायला तेचो इनॉग्रेशन करया ना। आमची म्युनिसिपालिटी पेडण्याची तांकांय शुद्ध येना की ह्या बाबासाहेब आंबेडकराचे जे शिल्पकार म्हणून वावरता अशा मनशाचो हांगासर पुतळो हाडून तेंच्यांनी बेश्टो लायलेलो आसा, पूण तेचें इनॉग्रेशन अजून जायना। म्हणजे मी 14 तारखेला मी उपोषणाला बसणार। कित्या खातीर की बाबासाहेबांचे इथले जे म्हणजे अनावरण का झालं नाही आणि त्याच्यासाठी मी बसणार। कारण काय की बाबासाहेब हे कोणाचा आहे की खालचा समाजाचा आहे म्हणून काय होत नाही का असं मला वाटतं। आणि म्हणून माझ्या जे प्रिय बांधव जे आहे, भारतीय देशातले जे बांधव जे आहे, गोव्यातले जे बांधव जे आहे, त्यांच्याने ह्या संदर्भात खरं मी जे काय सांगतो काय नाही ते तुम्ही कसून चौकशी करा की भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली। आज त्याच्यामध्ये आम्हाला आमचे हक्क मिळतात, ते आम्हाला माणूस म्हणून घडवलं आहे। माझ्यासारखा माणूस ज्यांना कुत्र्याला म्हणजे पाणी पित होता तो, तर आपण माणसाला पाणी पिण्याची आम्हाला मुभा नाही होते, ती बाबासाहेबांनी दिलेली आहे। सगळी जाणां येतली आसली। आतां गार्डनच सारकें ना, पुतळ्याचो इनॉग्रेशन सुद्दां करूंक ना, जाल्यार कोण येतली? लायटी हयसर पेटानात, हयसर सोऱ्याचे बोटले आहात, हयसर लोक सोरो येवन पियेतात। गोवा 365 खातीर संदीप कामोलकर आनी शिवानी सांगेलकार।